प्रदेश के ओपन स्कूल के 10वीं अउ 12वीं के परीक्षा ल करे गए हे स्थगित। प्रदेश के अधिकांश जिला म चलत लॉकडाउन ल देखत हुए लेहे गइस फैसला। बता दिन कि पहिली ये परीक्षा 24 मई ले 15 जून के बीच होइया रहिस। फिलहाल आगामी आदेश तक परीक्षा ल कर दे गए हे स्थगित। छत्तीसगढ़ म ब्लैक फंगस के धमक। भिलाई के सेक्टर 9 अस्पताल म ब्लैक फंगस से पीड़ित युवक के मौत। लक्षण दिखे के बाद अस्पताल म भर्ती होए के दूसर दिन ही होइस मौत। रायपुर एम्स म 15 ले ज्यादा मरीज के चलत हे इलाज। दुर्ग के पोटिया रोड के दारू दुकान के घोर लापरवाही आइस आगू, जिहां होम डिलीवरी आर्डर के बाद शराब घर तक नहीं पहुंचा के लोगन मन ला दुकान म बुला के काउंटर म देहे जावत हे ऑर्डर करे वाला दारू। प्रदेश के अधिकांश वैक्सीनेशन सेंटर म आज एपीएल वाले लोगन ला लहुटना पड़ही बैरंग। अधिकांश सेंटर म वैक्सीन हो गए हे खत्म। प्रशासन टीका आए के बाद 1-2 दिन म स्थिति सामान्य होए के कहत हे बात। प्रदेश म भाजपा अउ कांग्रेस के बीच बैठक ल लेके तकरार जारी। 4 दिन पहिली भाजपा सीएम संग बैठक बर मांगे रहिस समय। सचिवालय ह भाजपा ल भेजिस वर्चुअल बैठक के लिंक। भाजपा ह एला अशोभनीय बतात बैठक म हिस्सा लेहे से कर दिस इनकार। बता दिन कि भाजपा मामला के राज्यपाल से कर चुके हे शिकायत। छत्तीसगढ़ विधानसभा के प्रथम अध्यक्ष स्वर्गीय राजेंद्र प्रसाद शुक्ला के पत्नी श्रीमती लीलावती शुक्ला के 88 बछर के उमर म कोरोना से निधन। श्रीमती शुक्ला के बिलासपुर के निजी अस्पताल म चलत रहिस इलाज। नक्सल प्रभावित जिला नारायणपुर के नेलनार म नक्सली मन मुखबिरी के शक म ग्रामीण के कर दिहिन हत्या। कोरोना काल म खर्चा ल कम करे सेती नवा रायपुर म निर्माणाधीन नवा सीएम हाउस अउ नवा राजभवन सहित कई प्रमुख निर्माण म लगाए गइस रोक। विधानसभा बर जारी जम्मो निविदा ल करे गइस निरस्त। अउ कोरोना ल लेके प्रदेश बर बढ़िया खबर। पाछू 2 सप्ताह ले प्रदेश म कोरोना के स्थिति म लगातार होवत हे सुधार। जिहां नवा मामला मिले म लगातार कमी देखे ल मिलत हे, उहें संक्रमण के दर म भी आवत हे कमी। त पॉजिटिविटी दर 26 ले घट के हो गए 14 प्रतिशत।